काशी देखी आई, म मथुरा देखी आई रे। हा, कुणसी मिले म सुतोरा बिन गो, ठिकायो कोनी मारो। कत देती खारे रे तार ढोर सरी तारी। करताणी आज जहीराबाद जिल्लार माई बोमारेड्डी गुडम ए तांडेर माई आपणे गोरमाटी समाजेरो रामलू नायक आणि तुळसी याडीरो बेटा आज आपणे समाजेर सारू समाजेर माई फररोच, गोरगरीबेन सायम कररोच, ओन हात पुछाणो करताणी हमारो प्रार्थना छ, हमार प्रार्थना। मेरे भाइयो, जहीराबादे म उभो र सार MP न। जीता लाओ रे जयपाल नायकेन। जहीराबादे म उभो र सार MP न जीता। जहीराबादे म उभो र सार MP न जीता। आओ, करन हमारे गोरमाटी समाजेरो जहीराबाद जिल्लार माई। मेरे भाइयो, आपणे सारू गोरमाटीर सारू धडपड चालू छ, गोर गरीबेर सारू गडबड चालू छ। आणि देखो गोरमाटी समाज आपणो आपणेन मानेनी। जहीराबादे म उभो र सार MP न जीता। जहीराबादे म उभो र सार MP न जीता। करन मेरे भाइयो, जगत गुरु सेवालाल महाराज केगो, देखो गोरमाटी, जेरो खुटा जकोण रोप लेणो, आपण गावडीरो खुटा आपणो आपण रोपो। गोर गरीबेर सारू फररोच घर। जीता ताणी लावू दुख हटावू तमार। म रेता परत मेन डर केर। जहीराबादे म उभो र सार MP न जीता। मेरे भाइयो, जहीराबादेर माई जयपाल नायक करताणी MP न उभररो छ। आज आपणे गोरमाटी समाजेरे गोर गरीबेर सारू, गोर गरीबेन देखेवाळो, केरी हॉस्पिटलेर माई काम जर अटक गो, वो काम करन लायवाळो, आंग जान डॉक्टरेती वाते करेवाळो। मेरे भाइयो, ए गोर गरीबेर सारू फररोच घर। जीता ताणी लावो दुख हटावू तमार। म रेता परत मेन डर केर। जहीराबादे म उभो र सार MP न जीता। नाही मेरे भाइयो, जेरो जेन मानेनी। हा। जेरो जेन मानेनी। मेरे भाइयो, करन गोरमाटी समाज आपणो आपण देखो, धान भली केरी खाओ, पण गीत वीरारो गाव कन गुरु रे। मोहन महाराज के मेलो छ, आंबोडा वाळो, एक बार देखो पुन्हा आव कोनी मोको। चलो जाए मरग उंदाळो रिये सुको। धरा दिहू रे रे सारू घर सेन। जहीराबादे म उभो र सार MP न जीता। छू। म जरूर तमार काम करू छू। मन एक बार तमार सपोर्ट चाये। मन एक बार तमारो आधार चाये। एक बार देखो पुन्हा आव कोनी मोको। चलो जाए मरग उंधाळो रिये सुको। धरा दियूं रे रे सारू घर सेन। जेराबादेमा उभो रो सार एमपीन सीता। जत जत मार गोरमाटी समाज काई हर जागज मोठे छ काई मांगीलाल। कती कती गरीब छ, कती कती पिसा छ, कती कती पिसा छेनी। एक एक तांडेर माई आबे लगू गरीबी कोनती की। आपण कती कती देखाचा, जो हमारो जयपाल नायक जेराबादेरो, येन कोई भी फोन करो, येन कोई भी फोन लगाओ, ओरो फोन जरूर वटाव छ, ओर फोन लिफ्ट जरूर कर छ। गोर गरीबेर दाता छ। भाइयो, मुदरा छ विटीरो वो पर मारो, ए, मुदरा छ विटीरो वो पर दाबो वोट। हात जोडताणी केरो चावच, ए, हात जोडताणी केरो चाये मन सीट। जेर जेन मानस काई कर मेरो। जेराबादेमा उभो र सार एमपीन सीता। कारण हमारे जेराबादे जयपाल नायकेर धडपड छ। भाइयो, मारो गुडतू विटी छ, वो विटीन जरूर दाबो। म तमारे काळ काढू छू। भाइयो, मुदरा छ विटीरो वो पर दाबो वोट। हात जोडताणी केरो चाये मन सीट। तन अंबादास भजनेम केरो। जेराबादेमा उभो र सार एमपीन सीता। कारण मेरे भाइयो, मार याडी भेने, मार काकी दादी, ये देन सेन सूचना छ। अन तमज किदेर माई के बेली जो। गड रेगो घण दूर रे माणिक राजा। आपणो गड दूर रेगो छ। ओन कन लाये सारू गोरूरो गोरून चाव छ। म्हणजे हमारे डर हटाए वाळो, कती गोर गरीबेन मदत करे वाळो असो चाव छ, असो। कारण मारो सूचना, मारो। धियान कीजो वजी बाईन कीजो रे। ए दादान कीजो वजी दादीन कीजो रे। ए जयपाल नायकेन जीतान दीजो रे। ओरो मुदरा विटीन वोट दीजो नी रे। हा। वा रे भाई वा, जयपाल नायकेन जीतान दीजो। ओरो मुदरा विटीन वोट दीजो नी। वा, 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 वा। सांभळो मेरे भाइयो, कनाई आपणो आपणेन मानेनी कथा। ए हे। कोट दी। मेरे भाइयों, आज हमारे पूनम साउंड सिस्टम रेवाळ गोंडदेवली म जो रिकॉर्डिंग कररो छु, ई मारो ढोलकी मास्तर कनाई ढोलकेन सपोर्ट करच, हमारो सकरू जाधव। ए भियान किदो वजी भाईन, हा, दादान किदो वजी। ओ, ए जयपाल नायकेन। ओरो मुदरा विठीन ओट। करन मेरे भाइयों, हमारो अभिनंद यूट्यूब चैनल। भाइयों, आपणो गोरमाटीर छोरा छ। करन रेवाळ रायपाड आपणो यूट्यूब पर कनाई भी हमलेन सपोर्ट दच। कनाई भी कोई भी कच भिया, मन कोई बलाये द, म वोत जाऊं छु, मन कुणसी भजन करी बलाये द, म वंदुरे लार जाऊं छु। पण भजनेर माई रंगो रगाये छ, भजन कतो भारी इष्टम छ, करन हमारे अभिनंदे सामती 11 रुपया देना होच भाइयो। हा। हा। बहुत अच्छे। ओरो मुदरा विठीन वोट दीजो। ओ हो, जेरा बादे म, जेरा बादे म। एमपीन उबो मानो बणजारा अब तरी जागो। अब पेना सरीको कोनी रे, कोनी रे। सेन केदो। हानुज रे मोतीलाल। ओरो मुदरा विठीन ओट। वा, वा, वा। मेरे भाइयों, ये केना वटेर माई छ। दादी दादा केन चले गे। दादी की छ, दादी। दादी केन चले गी छ। देखो भाइयो, कतराक दन निशा पाणीर माई रिया, आपणो आपण देखिया करन मार दादी की छ, मार दादी। काकी वो, साली सुवाली भटी पाड मेली, साली सुवाली भटी पाड मेली। हा। ओ मुठी भरो मोवडा गाळ मेली, ओर पती नाम दारुड्या पाड मेली। ओ, साली सुवाली ए भटी पाड मेली, साली सुवाली ए भटी पाड मेली। ओ मुठी भरे मोवडा गाळ मेली, ओर पती नाम दारुड्या। मेरे भाइयो, मार दादी जनाज के दिनी, मुठी भरे मोवडा गाळ मेली, हा, ओर पती नाम दारुड्या पाड मेली। अतरा कतराक दन केराया। करन आपणो आपण देखो करन। भाइयो, जे रे दादा न कीजो वजी दादी न कीजो। हानो, हे जयपाल नायकेन ओरो मुदरा वीटीन ओट। ए हे, जैराबादेम। अरे वाह, वाह। अयो, एमपीन हुबो। हे मानो बणजारा भाई, अब तरी जागो। तेना सरीको काळ कोनी रे, कोनी रे। हा। कारण हमारे जयपाल नायकेरो मुद्रा विटीरो छ। ओन मत भूलजो। ओन गोरमाटीरो छोरा आंग जारो छ। ओन आंग जाय दो। म्हणजे आपण कामेर माई आव छ। मेरे भाइयो, आपण आपणोर जर रिदो, आंग वाट मळच कन साधू संत कच। हो, आंग वाट मळच करन संत कच, संत। आपण वाट आपण देखलो, आपण दुसरेर लार कतराक जाया, कारण हमार जयपाल नायकेर केणो, जयपाल नायकेरो।